अखिल भारतीय यादव समाज के तत्वाधान में रायगढ़ मड़ई मेला राउत नाचा महाउत्सव के बेला में छत्तीसगढ़ के महिला सशक्ति के ऊर्जावान महिला पद्मश्री पुरस्कार ले सम्मानित श्रीमती फूलबासन यादव जी 26 दिसंबर के दिन म रायगढ़ क्षेत्र के ग्राम बालमगोड़ा तारापुर में क्षेत्र के महिला समूह संग में महिला जन चौपाल द्वारा म आयोजित सभा में शामिल होही, तो वहीं दोपहर 3 बजे पुसौर के ग्राम पंचायत बेलपाली में महिला सशक्ति जागरूकता के सखानंद के आगाज ल घलो भरही और रायगढ़ और पुसौर के पद्मश्री फूलबासन यादव जी के महिला सामाजिक उत्थान जागरण के कार्यक्रम ला सफल बनाए के खातिर म संभागीय यादव समाज रायगढ़ के प्रमुख प्रतिनिधि संगीता यादव द्वारा जन चौपाल के तैयारी बर जोर शोर से प्रयासित किए जावत हे, जहां रायगढ़ के बालमगोड़ा, तारापुर व पुसौर के ग्राम बेलपाली में पद्मश्री फूलबासन यादव जी के महिला समूह के द्वारा म प्रयासिक कदम ला जाने विकास के गाथा महिला के सामाजिक विकास के खातिर म ज्यादा से ज्यादा संख्या में उपस्थित होए के आह्वान ला करिन हे। तो हमर मड़ई महोत्सव में और सांस्कृतिक कार्यक्रम के तत्वाधान के अंतर्गत पद्मश्री श्रीमती फूलबासन बाई यादव जी आमंत्रित हैं और आगमन ओकर होत हे। तो 26 तारीख के मड़ई महोत्सव है। तो उस स्तर पर हमन ओकर बर हर ग्राम स्तर पर महिला जागरूकता अभियान के तहत बेलपाली में और बालमगोड़ा में और तारापुर में ये कार्यक्रम आयोजित करे हन। तो उसी सिलसिले में आज मैं महिला मन से परिचय जानकारी बर और उमन ला जानकारी दे बर कि फूलबासन दीदी कौन रहिन हे और का हे, ओकर हस्ती का हे, ओकर सम्मानित किस तरीके से, ओकर मकसद का हे, ओकर योजना का हे। इस तहत में मन से परिचय सम्मेलन के द्वारा ये बैठक लिए गए हैं। और ये बैठक में आज हमन यहाँ उपस्थित हन और हमर जो बेलपाली के सरपंच जी हैं जी, तो वो भी हमन के बहुत सहायता करिन हे के कारण, है ना? तो यहाँ 26 तारीख के दोपहर 3 बजे दीदी जी के आगमन होत हे और वो ओकर द्वारा जो योजना बताए जाही और ओकर द्वारा जो जागरूकता अभियान चलाए जात हे, इसी बारे में चर्चा करे हूँ। और मुझे बहुत, मतलब, प्रसन्न लगत हे, खुशी होत हे कि महिला मन बहुत जागरूक, उत्सुक हैं ये ओकर आगमन से। और जितना संख्या में, मैं मन से निवेदन करना चाहूँ कि जितना संख्या में महिला मन उपस्थित रही, उतना अच्छा है और ओकर योजना के लाभान्वित लें, ओला समझें और जो भी उमन के समस्या है, दीदी के सामने में रखें। ठीक।